का का बनाबो दीदी? मुरकू बनाबो, गुजिया बनाबो, हाँ। अउ लड्डू, अउ चिवड़ा बनाएंगे। अच्छा, बस। हाँ, इतना बनाबो संगवारी हो, अभी बहुत सारा है, टाइम तो बहुत लगही, तो आप मन ला अलग-अलग पकवान देखे मिलही, हमन का का बनाबो ओला। आज दो चीज बनेंगे, फिर कल दो चीज बनेंगे। हाँ, तो देख सकथो आप मन ह, हमन ह गुजिया बनाना चालू कर चुके हैं। दीदी बेलत हे, ओमे ह, एमा भरत हे, मतलब मसाला ला डाल के। नमस्कार अउ जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला। मैं मनीषा देवांगन स्वागत करत हूँ आप मन के मोर मितानिन चैनल मा। तो संगवारी हो, दिवाली तिहार आने वाला हे, तो दिवाली तिहार बर हमन कुछ-कुछ पकवान बनाबो, गुजिया वगैरह बनाबो। तो आज आप मन ला हमन का-का पकवान बनाबो, ओला देखे ल मिलही मोर वीडियो में संगवारी हो। तो मोर वीडियो में आखिरी तक बने रहू। चैनल में नवा हो तो चैनल सब्सक्राइब करे बर बिल्कुल भी मत भूलू संगवारी हो। मोर वीडियो लाइक भी करहू अउ कमेंट भी करहू संगवारी हो। तो चलो अब हमन बनाबो गुजिया अउ कुछ-कुछ पकवान बनाबो। दीदी बताही का-का बनाबो, का-का बनाबो दीदी? मुरकू बनाबो, गुजिया बनाबो, हाँ। अउ लड्डू, अउ चिवड़ा बनाएंगे। अच्छा, बस। हाँ, इतना बनाबो संगवारी हो, अभी बहुत सारा है, टाइम तो बहुत लगही, तो आप मन ला अलग-अलग पकवान देखे मिलही, हमन का-का बनाबो ओला। आज दो चीज बनेंगे, फिर कल दो चीज बनेंगे। हाँ, आज सिर्फ दो ही चीज बनाबो संगवारी हो, फिर कल अउ दो ठो बनाबो, दोनों कोई मिल के बनाबो। तो संगवारी हो, बनाना स्टार्ट कर चुके हन हमन ह। देख सकथव, दीदी ह नारियल ला काटत हे, अउ एला तोड़बो दोनों कोई मिल के। महूँ बैठूँ संगवारी हो, अभी शूटिंग करत हों, तेकर सेती अभी नहीं बैठे हों। तो संगवारी हो, हमन पहिली गुजिया बनाबो। तो गुजिया बर मैदा अउ मोअन, तेल के मोअन पूरा कर डरे हे। अब सानत हे दीदी ह, देख सकथव आप मन ह। अउ हमन कइसे गुजिया बनाथन, तेला आप मन ला देखे ल मिलही। देखो, दीदी ह सानत अभी। और ये साइड पूरा गुजिया में जो डलाही, वो सब पूरा तैयार हो चुके हे संगवारी हो। ये देख सकथव, काजू, किशमिश, बादाम और ये नारियल वगैरह मन ह अभी वो तोड़तेच हों मैं ह। देखो, तो संगवारी हो, ये हरे गुजिया के जो अंदर में सूजी में जो डालना है ना, वो सब चीज हरे हा। तो पहिली मैं एला तलत हों, थोड़ा एकर कच्चापन दूर होही करके। नारियल और ड्राई फ्रूट्स हरे संगवारी हो पूरा। ये देखो, तलत हों पहिली, फिर एकर बाद सूजी ला भी तलहूँ। अच्छा लगथे संगवारी हो गुजिया, मस्त टेस्टी लगथे। बनाए में भी टाइम लगथे, लेकिन गुजिया ला ओकर सांचा भी रहिथे ना, तभो ले टूटे असन होत रहिथे। अभी तो बनाबो संगवारी हो, टाइम तो लगही। भूनतेच हों अभी नारियल ला। तो संगवारी हो, ये भुंजा चुके हे, तब मैं एला निकालत हों। निकालत हों अब एला। तो अब मैं हा सूजी ला भूंजहूँ, तो घी डला चुके हे संगवारी हो, देख सकथव आप मन हा। फिर सूजी ला डालहूँ मैं हा। अभी सूजी भुंजात हे संगवारी हो, ये देखो, एक हाथ में भूंजत हों। फिर पूरा ला मिक्स करहूँ, अच्छा से भुंजा जाही त पूरा लाल होत ले भूंजना हे। अउ दीदी ह मिक्सी में शक्कर ला पीसत हे, देख सकथव आप मन हा। दोनों कोई अपन अपन काम करत हन। तो संगवारी हो, हमन मुरकू बनाबो। तो मुरकू बनाए बर ये जो मैदा है ना, एला पोटली में डाल के, देखो कपड़ा में ऐसे लपेट के ना कुकर में डाले रहिस दीदी ह। अभी भी देखो, अभी ये थोड़ा सी निकाले हे, कुकर में डाल के करे हुए हे, देख सकथव आप मन ह। फिर ओकर बाद एला मिक्सी में पीसी, अउ आगे आप मन ला रेसिपी बतात जाहूँ संगवारी हो। ध्यान रखू, ये हरे मुरकू के रेसिपी, और जो सूजी वाले हरे ना, वो हरे गुजिया के। दो चीज हमन मिक्स बनाथन, तो मिक्स वीडियो भी बनही संगवारी हो। मिक्सी में पीसत हों, दीदी हा। ये देखो संगवारी हो, देख तो दीदी पिसा गे ना। अउ पीसे लगी, एला थोड़ा से मिला, नहीं पिसा तो कम कर दे थोड़ा। तो संगवारी हो, एला ना एकदम अच्छा से पीसना है, और अच्छा से पिसात नहीं है ना, तो एला मैं निकाल देत हूँ अभी थोड़ा देर के लिए। एकदम ज़्यादा चिकना करना हे एला मुरकू के लिए। तो देखो एकदम चिकना करके अउ पीसहूँ एला। ये हरे, ये तो मुरकू के हरे मैदा, और हमन पहली गुजिया बनाबो। तो संगवारी हो, ये देखो मिक्स कर चुके हन, और ये देखो इतना हमन बचा के रखे हन संगवारी हो, अगर कम पड़ही तो हमन ह यूज़ करबो एकर इतना के। और मिक्स करत रहिस दीदी हा फ्रंट सब। संगवारी हो, ये हरे मुरकू के लिए, एला सानत हे दीदी हा। का का डाले रहिस दीदी? एमे मैदा हे, उड़द दाल और तिली। मैदा, उड़द दाल, तिली। लहसुन के पेस्ट। बहुत मेहनत से साने लगथे संगवारी हो। देखो कतना ताकत लगात हे दीदी हा मुरकू बनाए बर भी। कुरकुरा बन गया। हाँ, अच्छा सानबे त कुरकुरा बनही बोलत हे दीदी हा। और संगवारी हो, ये देखो एक ठो गुजिया बनी हे अभी, अउ बनात हों लोई ला, अभी बनात रहे हों मैं हा, अभी अउ बनाहूँ। तो देख सकथो आप मन हा, हमन हा गुजिया बनाना चालू कर चुके हन। दीदी बेलत हे अउ मैं हा एमा भरत, मतलब मसाला ला डाल के गुजिया बनात हों। देख सकथो आप मन कैसे हमन गुजिया बनात हन, तेला दिखात हों संगवारी हो। सबले पहिली एला सांचा में मस्त अच्छा से रख लेना हे। देखो रख डरे, फिर ओकर बाद चम्मच से एला एकदम अच्छा से मसाला ला डालना हे और एकदम आराम से एला अच्छा से दबा देना हे। ये देखो संगवारी हो, मैं ऐसी करत हूँ। और गुजिया बनाए के तरीका, और दो ठो बन चुके हे संगवारी हो, ये तीसरा हरे। तीन ठो बन गए। तीन ठो बन गए संगवारी हो। ये चौथा है। ये हरे चौथा। तो अब मैं ह एम पानी लगाहूँ। साइड साइड में ना पानी लगा लेबे तो अच्छा से चिपकथे, और नहीं लगाबे तो फूल जाथे संगवारी हो। कभी कभी का होथे, गुजिया हा सेकत सेकत तको फूल जाथे। देखो अभी दोनों ला अच्छा से देखो मस्त दबा देना है, थोड़ा ताकत लगा के। देखो फिर ये जो यहाँ से है ना कटिंग, ओला तोड़ देना है। ये देखो, अब एला धीरे से हल्का से निकालना है। ये देखो, फिर यहाँ से साइड साइड से थोड़ा पलट के निकालना है। ये देखो, मस्त से बन गे संगवारी हो गुजिया। और एला हमन हा तलबो थोड़ा देर बाद। तो संगवारी हो, अभी तक नहीं बने हे, बनाते छेवन अभी तक हमन हा। अउ दीदी हा अभी तलत हे, अउ रूही हा मुरकू ल बनात हे। दिखाथों आप मन ला संगवारी हो मुरकू ला। अउ दीदी हा अभी गुजिया ल तलत हे, दिखाथों ओला भी आप मन ला। ये देखो संगवारी हो, दीदी हा अभी तलत हे। ये देखो मुरकू इतना बने हे अभी, और ये सांचा म बनात हे मुरकू ला। ये देखो रूही नानचुन हे, लेकिन मुरकू बनाए बर भी आ जाथे एला। बता रूही, कैसे बनाते हैं? इसमें से निकाल के इसे मोड़ते हैं। अच्छा, मोड़ते हैं। देखो संगवारी हो, निकाल के इसी मोड़थे बोलत हे। मुड़ भी गे। अउ ये देखो, इतना गुजिया तला भी गे हे, अउ दीदी हा तलत हे। जल्दी जल्दी बनाए लगही संगवारी हो, अभी इतना सारा पूरा बचेच हे। तो संगवारी हो, अब्बड़ टाइम हो गे, देख सकथव आप मन हा। अभी तक मैं हा गुजिया बनाते छो, अउ दीदी हा अभी तले धरिस हे गुजिया ला, अउ मुरकू बनात हे। अब्बड़ टाइम हो गे, दो ठो बनात हन ना, तेकर सेती बहुत ज्यादा टाइम हो गे। बहुत टाइम से पकड़े हन, 12:30 बजे के, 4, 4:30 बज गे संगवारी हो। ज्यादा बनाबे तो टाइम भी लगथे, तो अब जल्दी जल्दी बनात हन हमन हा। खाना भी बनाना है संगवारी हो शाम के। और मसाला तो अभी बहुत सारा है गुजिया के, तो देखथन अउ बनाए लगही। तो सुआ नाचे बर आए रहिस हमर घर। तो सुआ नाचे बर आइस तो मैं सोचे हूँ सुआ नाचे बर आए हे तो थोड़ा शूटिंग कर लेथों करके, संगवारी मन ला दिखाहूँ करके। तो शूटिंग कर लेंव संगवारी हो। आए रहिस हे लइका मन सुआ नाचे बर, शाम हो गे रहिस हे तेकर सेती। तो संगवारी हो, दीदी ह अभी मुरकू ल तलत हे, हो गे लास्ट, यही लास्ट हरे, बन गे हे, थोड़ा बस अउ बचे हे, बस अतने कन, फिर बन जही। देखो दीदी ह तलत हे, तले में टाइम लगथे संगवारी हो, थोड़ा अच्छा से तलाथे, लाल टाइप में होथे ना, तब पूरा कंप्लीट होथे। तो अब थोड़ा सा गुजिया भी बचे हे संगवारी हो, फिर बाकी तो पूरा कंप्लीट हो चुके हे। देखो मुरकू भी हो गे हे। तो ये हरे लास्ट गुजिया हरे, पूरा बन चुके हे, अब यही लास्ट हरे। तो आप मन ला मोर गुजिया बनाए वाले वीडियो कैसे लगिस संगवारी हो? मुरकू और गुजिया दोनों एक साथ बनाए हन, कमेंट करके जरूर बताहू। तो मैं एकर साथ वीडियो ला आखिरी करथूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।